बदीन में वरी वरी सैयद मुरादर शाह इंडस अस्पताल में माज़ूरनि जी बहाली बाबति सेंटर जो इफ्तिताह करे छॾियो। वरी वरी सैयद मुरादर शाह बदीन पहुतो त अवाम संदसि शानदार आदरभाव कयो, जिते संदसि गुलनि जी रखा करे पटका पहिराए आजियां कई वई। इंडस अस्पताल में माज़ूरनि जी बहाली बाबति सेंटर जे इफ्तिताही तक़रीब खे ख़िताब कंदे वरी वज़ीर चयो त MQ वारा PP हुकूमत सां गॾु हूंदा आहिनि त विरहाङे जी ॻाल्हि न कंदा आहिनि। देखिए मेरी बात सुने, जब तक वो हमारे साथ रहती है ना तो अलहदगी की बात नहीं करती है, इसीलिए कहना चाहते हैं ताकि वो ठीक हो जाए। चेयरमैन साहब इसलिए कहा था हमारे साथ आएंगे तो ये सारी चीजें भूल जाएंगे। बिल्कुल थियण खपे। ॾिसो ॻाल्हि ॿुधो न, ये इंक्रोचमेंट्स हिकिड़े ॾींहं में कोन थियूं आहिनि, हिकिड़े साल में कोन थियूं आहिनि, काफ़ी सालनि खां आहिनि। अगरि आहिनि बि इंक्रोचमेंट्स, असांखे हिन वक़्तु जेको प्रॉब्लम आहे थियो छा हो, जो ख़ासि तौर ते सियारे में ग़रीबनि जा घर पे ढाया विया, इहो असां कैबिनेट मां बाक़ाइदे डायरेक्शन्स ॾिनियूं आहिनि। कल्ह टियों ॾींहुं मां सभिनी डिप्टी कमिश्नर सां पाण पर्सनली वीडियो लिंक ते सभिनी खे वरितो ऐं इहो कमु त काबीना जो फ़ैसिलो आहे त कंहिंजो बि घर न ढाहियो वेंदो। हुन चयो त माकड़ जे ख़ात्मे लाइ वफ़ाक़ वटि खातो आहे, पर 12 मिलियन ग्रांट सिंध हुकूमत ॾिनी आहे। वरी वज़ीर चयो त पीअण जे पाणीअ जो मसइलो हल करण लाइ पब्लिक हेल्थ खाते जी बजट वधाए 20 अरब रुपया कई वई आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।